भूत सिद्ध दादे की जय हो। नखत थारे नाम री मने मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण। ओ नखत थारे नाम री, नखत थारे नाम से रे लोग मरे छेला। डूबेला बुद्धि वायरा ज्यूं जल में छोटी जाळ। तो आज ई कलजुग रे मांय नखत बना और भभूता सिद्ध। अरे, अरे। बांडी, पलड़, बिच्छू, सरप, गोयरा। वाह। खावड़ा, ए तो भभूति लगे मिटावे है। हाँ सा। तो आपांरो है मुनाफो। वाह। आ पीड़ तो नखत बना मेटे ही है। अरे, अरे। पण नखत बना री सदा जठे जोत होवे, जठे भभूति लागे है। हाँ सा। और जठे नखत बना री सुबह शाम अगरबत्ती होवे। वाह। और जठे नखत बना रो जय जयकार होवे। अरे, अरे। बठे गिरे गोचर भूत पलीत। हाँ सा। रोग संकट नेड़े को ठहरे नहीं। अरे। तो कुकणिया बेरासर रे मायने लिछमण जी नाम। वाह। और लिछमण जी रे माता जी रो नाम मांगी देवी। जय हो। और मांगी देवी ने देखो एक किसी प्रकार रो पान लागे है। हाँ सा। और कांई देखो नखत बना बांरे मेहर करे है। ए उबेर करे। और किसी प्रकार माता राम ने देखो जीवत दान दे पण बैठा करे और कांई बातां बणे देखो। यही धनजस। अरे बिस रो खायोड़ो सिद्धां, हे शरण रे आयो दादा, शरण रे आयो रे बना। अरे राखो रे मारी, मारी लाज वो। अरे शरण पड़्या री सिद्धां शरण आयो। अरे बिस रो खायोड़ो बना शरण आयो। अरे लजिया राख धणी ओ। अरे गांव कुकणिया बेरासर में, अरे परचो दियो सिद्धराज रो। अरे मेहर करो सिद्धराम सोलंकी। अरे गाम स्वरूपसर, धाम सिद्धां री दादा, धाम सिद्धां री बठे। अरे परचा होवे रे अपार ओ। अरे गाम स्वरूपसर धाम जारी, बठे परचा होवे रे अपार ओ। अरे मोहन भगत थारी सेवा स्वामी, अरे माँ कुल देवी थारो नाम ओ। अरे परचो केवूं सिद्ध राम रो। अरे राम, राम, राम। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। तो उण जगह सजनो कुकणिया बेरासर रे मांयने लिछमण जी। हाँ। अर माता रो नाम होतो मांगी देवी। अरे, अरे। पग रे मायने पान लागो। हाँ। अर पान ही भारी। भारी, भारी। अर ऊं रे मायने मूंजा फूटणा हरू हो गया। अरे। और पग सूज गयो। हाँ। सोजन आ गयो। अरे। और धीरे धीरे वो जहर है जिको पग रे मायने चढ़णो शुरू हो गयो। हाँ। तो उण जगह नखत बना री धाम तो जाणता ही हा। वाह, सरूपसर। सरूपसर। जय हो। जठे मोहन जी भगत। हाँ सा। बना री अगरबत्ती और धूप ध्यान करे। ये सुबह शाम जोत करे। क्यांकि सरूपसर मायने नखत बना री धाम घणी है। हाँ। चार पांच धामां है नखत बना री छोटी मोटी। अरे, अरे। लेकिन आ धाम है जठे मोहन जी नखत बना री सेवा करे, ई धाम रो परचो है। वाह। तो बी जगह लक्ष्मण जी, मोहन जी भगत। हाँ। किसा? सरूपसर आळा। हाँ, सरूपसर धाम आळा। जय हो। जिका ने मोबाइल माथे बात करे। अरे, अरे। और कह्यो, माताराम ने पान लाग्यो है। हाँ। अर पान ही भारी है। अरे। अर पग में सोजो है। वाह। अर जे अगर कहे नखत बना बांडी पड़ पिछू सरप गोई रा खावड़ा ने बचावे। हाँ। कह्यो लक्ष्मण जी, थाने ठा को नखत बना। हाँ। थाने तो एक पहली चमत्कारी परचो दिखाई हो। वाह। और फिर भी मन में गिरगिराट। हाँ। तो आदमी गिरगिराट नहीं रहणो चाहिए, चरचराट ठीक रहे। ये है पंपोळ बोक रे। हाँ, गिरगिराट ना चरचराट ठीक है, जो पंपोळ बोक रे, बे बोक रे। वाह। जण कह्यो नखत बना रे नाम रो, दादे रे नाम रो, माँ कुलदेवी रे नाम रो हूँ झाड़ू देऊँ हूँ। अरे, अरे। और थे अगरबत्ती करो, बना री अगरबत्ती बा भभूति होवे नी, बा भभूति लगाओ। हाँ। और कई थोड़ो बहुत फर्क लागे नी, जो नखत बना री धाम लाया, बिल जरूर ठीक हो जाएगी। जय हो। तो काई देखो मोहन जी नखत बना रो दादे रो नाम लेवे है। हाँ सा। और किसी प्रकार देखो धणी ने याद कर पण और वो झाड़ो देवे है। देवे। और काई देखो वो धीरे धीरे जहर उतरनो शुरू हो जावे। हाँ सा। और किसी प्रकार माताराम ने देखो नखत बना जीवदान देवे और काई बातां बणे है। बण जावे देखो। अरे लीनी रे भभूति वो, अरे सिद्धां वाळे नाम री, बना रे नाम री रे। अरे दादा हेलो रे सुणो रे सिद्धराज। अरे लीनी भभूति सिद्ध रे नाम री रे बीरा। यारो हेलो सुणियो सिद्धराम रे दादा राम। अरे कुकणी बेरा सरे परचो दीनो, बीरा नौखत सीध रे मांझमो। अरे मैं तो थने सिमरां नखत सिद्ध राजा। अरे मेर करी सिद्धराम सोलंकी, सिद्धराम सोलंकी। दादा हुक्म करियो अवतार मो। अरे मैं तो थने सिमरां नखत सिद्धराज। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। तो सजना, जहर रो ओळबा चढ़ता पग रे मायने। हाँ सा। अर मोहन जी अठू नखत बना रो दादे रो नाम ले झाड़ो दियो। जय हो। अर कह्यो अगरबत्ती वाली भभूति है जिकी लगा दो डंक माथे। वाह। नखत बना रे नाम री हात गांठा लगा अपनी तांती बांध दो। वाह। बिल जरूर ओ धणी लाज राखेला। अरे, अरे। अर फर्क पड़ गयो तो धाम रे ऊपर माताराम ने ला अपना फेरी धरा दिया, धोक धरा दिया। जय हो। अर थारी श्रद्धा अनुसार प्रसाद कर दिया। हाँ, बोलवा। जय हो। तो बी जगह देखो नखत बना मेहर करी कुकणी गांव रे मायने। वाह। लक्ष्मण जी रा माता रा मां जिका ने पान लाग्योड़ो ठीक करियो। ये जीवित दान दियो। अब समय बीततो गयो, साल भर रे बाद रे मायने। अरे। लक्ष्मण जी ने खुद ने हाँ सा। माचे उतर पणार बारे जावता। वाह। और ज्यों ही माचे पग नीचो मेले जमीन ऊपर। वाह। और ज्यों ही बांडी ही जिकी अरावलियां भरे बैठी। अरे, अरे। पग ने धरता ही पग रे मायने किसी प्रकार रो बटीर देवे। देवे। और काई डंक लगावे और काई बातां। अरे है। बण जावे। अरे भाई रे लिछमण ने अरे पान हद भारी लागो, पान लागो भारी भारी रे। अरे पगड़े में सोजो रे अपार। अरे भाई लिछमण ने पान लाग्यो, अरे पान लाग्यो बड़ो भारी रे दादा भारी ओ। अरे कुकणी बेरासण रो लिछमण कही रे, यारे पगड़ में दे रचलियो जारी रे दादा जारी ओ। अरे मेहर करो रे सीताराम सुना। अरे पगड़ में पान, अरे लागो हद भारी बीरा, लागो हद भारी बीरा। याने डसियो जरीलो रे नाग ओ। अरे लाग्यो, अरे लाग्यो रे जरीलो रे नाग ओ। अरे किन्नर सोलंकी सीताराम मेरे, अरे जन्म जन्म बाबो साथ ओ। अरे किन्नर सोलंकी सीताराम मेरे। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। भाई लिछमण ने खुद ने पान लागे। अच्छा। माचो पग दे पणो और बारे जावता। वाह। पग ज्यां जमीन माथे मेलियो। अरे, अरे। और ज्यां पग रे मायने बांडी बटीर दीनो। वाह। अब मन में बहम पड़ियो। अरे। भाई पान तो लाग गयो। अर डॉक्टर कने जावां। हाँ, हाँ। जण तो कहे वो खायो नी जिके ने पहली मार ले रहो। जय हो। एक तो मैंने खा गयो। अरे भळे मार ले रहा है, जिके ने भळे खाई। अरे भळे वो मार ले रहा है नी। हाँ। जिके ने भळे खाई गई। वाह। तो बी जगह वाह। मन में विचार करियो रे, आपां रे कोई धणी परीक्षा लेवे। अरे। कोई अपने नखत बना री और दादे री ज्यादा ही कृपा है। कृपा और मेहरबानी बिना कुछ नहीं है। वाह। कृपा होवे नी जणी सब बातों रो ठाठ होवे। होवे। तो बी जगह भाई मुन्नीराम नखत बना री धाम जाणता। हाँ, संस्कार। क्योंकि दो दो तीन तीन चमत्कार परचा दिखाया नी। हाँ। जण घराला ने विश्वास हो जावे और विश्वास हो जावे जठे ही समाचार कहीजे। अरे, अरे। अरे विश्वास होवे और आपरो होवे नी जणे दुख री बात बताईजे। बताईजे। भाई मुन्नीराम, सरूपसर धाम। जय हो। पुजारी मोहन जी ने फोन लगावे है। लगावे। कहो महाराज। हाँ। नखत बना परचा दे है या मारो ही कोई दुख दे है? अरे। बोलियो, भळे काई हो गयो? के भाई लिछमण ने पान लाग गयो है। हाँ। और पान ही बड़ो भारी है। जय हो। तो कह्यो, आगे पान ही लागो, आगे कोई ऊंट थोड़ी खायो होगे। वाह। माताराम ने पान लाग्यो। हाँ। और नखत बना थारो हेलो सुणियो। वाह। और थाने भले विश्वास है तो नखत बना बिल जरूर थारो हेलो सुणी। सुणी, सुणी, विश्वास राख्या। हाँ, पण हूँ पान रो झाड़ो देऊँ हूँ, धणी रो नेम और किरी माथे रह्या। अरे। और बिल जरूर नखत बना थारो हेलो सुणी। वाह। तो कांई देखो मोहन जी, नखत बना ने वो दादे ने याद करे है। करे। और कांई देखो, वो झाड़ो लगावे और कांई बातां बण जावे देखो। अरे धिन धिन वो म्हारा देव अवतारी। आज रे राम। अरे धिन धिन वो म्हारा देव अवतारी। अरे धिन धिन रे सिद्ध देव अवतारी। अरे कलयुग में कणाधारी वो बना। अरे कलयुग में कणाधारी, म्हारा नखत अवतारी। अरे भाई लक्ष्मण ने परचो रे दीनो। अरे भाई लक्ष्मण ने परचो रे दीनो। अरे बिसड़े बेल मिटाई वो बना। अरे बिसड़े बेल मिटाई, म्हारा नखत अवतारी। अरे धिन धिन वो म्हारा देव अवतारी। अरे कलयुग में कणाधारी वो बना। अरे कलयुग में कणाधारी, मेरा देव अवतारी दे। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। तो उण जगह मनीराम फोन करियो। अरे सा, मोहन जी ने। मोहन जी सरूपसर धाम आला ने। वाह। अर कह्यो झाड़ो देवो। अरे। कह्यो भाई एक झाड़ो देऊं हूँ, जे अगर श्याम ताई फर्क पड़ जावे, हाँ। तो श्याम ने जोत आली टेम रे मायने एक झाड़ो बिड़द रया। जय हो। और की आराम आवे, और जहर उतर जावे, और रात भर नींद आ जावे, जय हो। तो दोनों को नहा धो पणा, और सरूपसर धाम आया। वाह। और धणी रे आगे धोक देर जाया। जय हो। और चढ़ावो प्रसाद कर पणा नाक निवाण की सही आत्मा हूँ आया भलो। हाँ। क्योंकि थाने चमत्कार नखत बना देवे है। देवे। और जिका हावळ करे नी जिका कावळी कर सके। पाछो कावळी कर सके। हाँ। तो इर वास्ते मनीराम कह्यो बिल जरूर जे भाई लिछमण ठीक हो जाए ही। हाँ। और रात भर नींद ले ले ही, दिनों के सरूपसर धाम आवाला, नखत बना रे धोक देवाला, फेरी लगावाला, जोत रा दर्शन कराला। जय हो। और मारी श्रद्धा अनुसार नखत बना रे आगे जा पणा चढ़ावो प्रसाद कराला। हाँ, धणी रे आगे जा पणा नाक हूँ लीकटी काढाला। जय हो। तो बी जगह देखो, कुकणिया बेरासर रे मायने लिछमण जी ने पान लागोड़ो। अरे। और बिने ठीक करे। वाह। और नखत बना मेहर करे। भारी। किसी प्रकार भगत ने जीवत दान दे पण बैठो करे और कांई बातां बणे है। बण जावे देखो। अरे परभाते रो सिद्ध परचो रे दीनो। अरे परभात रो सिद्ध परचो रे दीनो। अरे कुकणिया बेरासर माई रे बना। अरे गाम बेरासर माई। थारी महिमा बतावे। अरे भोळियो भगत थारी महिमा बतावे। अरे संपत गुण थारा गावे ओ बना। अरे संपत गुण थारा गावे ओ म्हारा देव अवतारी। अरे धिन धिन वो सिद्ध सोलंकी अवतारी। अरे कलयुग में परचा भारी वो बना। अरे कलयुग में परचा भारी म्हारा देव अवतारी। बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। भभूता सिद्धादे की जय हो। इसी प्रकार रो परचो सना कुकणी बेरासर रे मायने होयो। अरे, अरे। और सरूपसर धाम हो नखत बना जीवतदान दियो। वाह। और ऐसी ऐसी नखत बना री लीला है। जय हो। जिके ने गावणिया गा नहीं सके, लिखणिया लिख नहीं सके। अरे, अरे। परचा है जका नखत बना रा समदा पार है। वाह। और नखत बना री लीला है जिकी कलयुग रे मायने बड़ी चमत्कारिक परचा है। जय हो। बोले धुणे रे श्याम की जय हो। जय हो, जय हो। ले, किशोर आ भाई, एक आध भजन गा दे, पछे आरती कर दे।